हेलो गाइस, स्वागत बा हमारा न्यू ब्लॉग में। आज हम मामा के लेवे वाले खिड़की तो लो वीडियो में लास्ट तक बनल रहो, बहुत मजा आई। ठीक बा, मामा बारा है इनका मां शादी हो गेल, इनका बहुत माने एक्सपीरियंस बा। मान लो माने शादी कइला में घाटा बाकी देखो भाई, हम तो सबके अथी से सुनले बानी कि लड्डू खाला जे वो पछताला, जे ना खाला वो पछताला। ठीक भाई, तो दोनों दर्दिया मिलेला। कल अब तब दर्द बा, ना करब तब दर्द बा। ठीक बा। हां ठीक बा, पर का घाटा बा का मतलब एगो घाटा बताओ। डरामो घाटा ये मामी से बात नहीं से, मामी से का डराए करे कि घाटा तो बम्पर बा। क्या बताई, जब इंडिया छोड़कर दुबई चली गई वही के कारण आ गई है। में कौन कारण एगो बता दो, चाहे एगो फायदा बता दो, शादी में होई फायदा बा। अगर तो डरा तो मत बताओ। मेरे डरा तो कुछ हो नहीं की डराए का बात बा। हेलो गाइस, ये बताइए ना डरा तो मालूम सही बात बा कि घाटा बाटे आ नफो बा लोग के जेकरा देंगा होको। ठीक बा, मिलत नहीं अगला वीडियो में। अगर वीडियो अच्छा लागल हो तो वीडियो को शेयर करिया। तू अपन राय बताइए कि का घाटा बा का नफा बा।